चीज कबीर जी के बाणी में हमरे मदन राय जी गौले रहने, वही गीत के चाहत के आप सबके सुनाई। कबीर जी के बाणी के गीत के तोहरा संगे जाई। ए भंवर में केहू केहू के संगे ना जाला, यहाँ तक कि वस्त्र भी उतार लिया जाला, मालिक डाना भी खोल लिया जाला। दुनिया में सारा चीज धन संपत्ति कमा के सब चीज ऐसे रह जाला। हर की के तोहरा संगे जाई और भवरवा रे कि के तोहरा संगे जाई भवरवा रे के तोहरा संगे जाई के तोहरा संगे जाई के तोहरा संगे जाई भवरवा रे के तोहरा संगे जाई भवरवा रे के तोहरा संगे जाई। देखिए जब आदमी आवेला तब आजन बाजन दुनिया के लोग कई लाख कई करोड़ लोग खर्चा करेला। आवे के बेरी सब लोग जानेला कि आवे के बेरिया सब केहू जानेला। दुआरा पर बाजता बधाई बधाई दुआरा पर बाजता आवे के बेरिया और सब केहू जाने दुआरा पर बाजता बधाई बधाई दुआरा पर बाजता बधाई। आवे के बेरिया सब केहू जानेला दुआरा पर बाजता बधाई बधाई दुआरा पर बाजता बधाई। जाए के बेरिया केहू न जाने जाए के बेरिया केहू न जाने हंस अकेले चल जाई भंवरवा रे के तोहरा संगे जाई भंवरवा रे के तोहरा संगे जाई। क्या बात है? और देखिए जब एहिया से लोग जाए लगले कृष्णा भैया बेहरी पकड़ी के मेहरी रोवे बाह पकड़ी के भाई अरे भाई बाह पकड़ी के भाई देहरी पकड़ी के मेहरी रोवे बाह पकड़ी के भाई अरे भाई बाह पकड़ी के भाई।
हो